त संगवारी हो दे बेंदरा, ऐसे बना तोर सियान। त संगवारी हो, अब हमन हो गए तैयार, अब हमन के पिकअप चालू हो गए। अब हमन जाबो पिकअप में बैठबो, तेकर बाद निकलबो। ये दे देख सकत हा, ओ दे पूरा फुल हो गए। अब एमे ला निकलना है हमन ला। देख के घर डारे हन, गाड़ी दुख है। ए हे, त भीड़ ला देखत हा, हमन ला ऐसे लागत हे जगह नहीं मिल पाही, जगह नहीं मिल पाही त का करबो, तीर में लटक के जाए लागही हमन ला पूरा, पूरा, पूरा। एमन तो पूरा पैकिंग, त बने रहा वीडियो में। त संगवारी हो, हमन सफर में निकल गए हन, देखा भीड़ ला, भारी भीड़ है। अब जात हन सीधा उहाँ मिलबो, ब्लॉग में बने रहिए। अब जात हन हमन सीधा, हमन के एक ठे अउ संगी कना, ओकर घर में गाड़ी रोकबो और चढ़ी, तेकर बाद जाबो। त वीडियो में बने रहो। हमन आ गए ओकर घर में, बोला दे पिकअप में चढ़ाबो, तहन लेबो। देखा कहाँ में कहाँ है। चला, चला। ये दे, देखा था। संगवारी हो, कभू अइहा, कोई भी अइहा जइहा, त इसने ना पिकअप म झन अइहा, बड़ा दुख हे, देखा था। सब इसने बैठे हैं। ये पूरा उल्टी करत आए डहर भाई, एकर पूरा बत्तीसी गुल हो गए संगवारी हो। पिकनिक पूरा चलत हे, मैं देख सकत हा, एकदम मस्त है जगह। और नीचे हरे जोंक नदी, जेमा अभी हमन जात हन, ओती देखबो कैसे है। बने रहा, देखत रहा पूरा एती जगह, भुइयां देखत कैसे मस्त जगह है संगवारी हो। कभू भी टाइम मिलही त घूमे जरूर अइहा, देखत जोंक नदी। अब ओमे जाके हमन नहाबो, कपड़ा उपड़ा लाए हन मस्त, नहाबो हम तो। पूरा टीम आत हे एदे पीछू ला। संगवारी हो, ये नदिया हा जोंक नदी के नाम म फेमस हे, लेकिन हमन ओते बेर के आके देखत हेवन, हमन ला एको ठा जोंक देखे बर नी मिले हे, खाली मच्छी देखे बर मिले हे। ए दे, तो मच्छी तुमन ला दिखत धनी, तेकर पता नहीं है, का महूं ल नी दिखत हे। ए दे, मुंह कान धोए गे हे। उल्टी करत करत आए ना, फटे परे होकर घर में जाके गोली खाही। त संगवारी हो, अब हम हो गए नहा धो के रेडी, अब जाबो हन मंदिर। संगवारी हो, ई चश्मा ले हन, 50 रुपया लगाइस हे, बढ़िया है चश्मा, मस्त। ए, देहू लेथे, दे रे। अभी आ, यहाँ ले। ले, ले, ले। हाँ, देहू। घड़ियो छाटा था। घड़ियो छाटा थे। अब एला छाटन देवा, अब हमन जाबो पहाड़ भी घूमे। चल रे मिंटू, चल ना रे। संगवारी हो, बेंदरा ल चना खाबो कके ले हन, त देखा त बेंदरा अनजान डारिस कि हमीच मन ल दिही कके। अउ ये दी चीज जगह आके बैठे हे। ये दे देख, दू ठा, तीन ठा, एको खा लगा दे त हो जाऊ। देखा था, देखबो अब चना लेथे धन नहीं चल। अरे चना देन खाबो रे, कछु। दे, देख। दे, मोला दे ना। तीन रे। ए, दे ले। देखा था, देखा था कैसे करत चना खाए को पूरा लइका। सब एक एक पूरी कोला देबे, वो तो चापदार। कोई नहीं देन, कोई नहीं देन, कोई नहीं देन, सब भाग के देखा था। ए, देला देख नरियर खाथे। ओ भाई, माहौल दे यार। देना। देना भाई। ओ मेरा। ले के भाग। ले जी चलो। चला अंदर दिला, देखबो कैसे दे। ये वीडियो में शामिल होगा, क्या छुपा, कहाँ आया? गिरौदपुरी आए, मंथन करे कहाँ थे, छाता पहाड़। और देखा छाता पहाड़ कैसे दिखथे, दे देख सकत हा। नहीं आए हो ते वीडियो ला मस्त देखिया, मस्त समझ आ जाही। हाँ? अब, ए रे, ए रे, का, यहाँ का, कान, कान आए रे, कान, कान आ रे। भौजी संगवारी हो, देख लो। संगवारी हो, देख लो, फुल लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा, मोर देवर मन ला सफलता। हाँ, अब देखा संगवारी हो, भौजी का कइसे उठने करिया। देख डारे, जेब में भर रहे थे, वो चला ला के चल जा, तो का कर, देख बन संगवारी हो, अब हमन छाता पहाड़ ला घूम डारेन, अब हमन जाथन गिरौदपुरी के जैतखाम। तो बने रहा वीडियो मा, उहू में ला देखिया। त संगवारी हो, हमन आ गे हन, अब अंदर जाबो, गाड़ी रुकी हमन के। त देख सकत हा, ए मेर के जगह मन मस्त हे। अउ कहाँ हे जैतखाम, कहाँ? वो साइड में हे, दिखात नहीं हे एती ला। गाड़ी कहाँ में रुकी तेला पता नहीं हे, धीरे धीरे तो अभी दिखात रहिसे। कति साइड में हे? ये साइड में हे, कहाथे, अभी बताता हूँ। ये आते संगवारी हो, पत्ता में लुका जात हे का, दिखत नहीं हे, पान में छेक दे। चला अब नीचे ती जाके बताथन कइसे दिखथे तेला। तो देख सकत हा संगवारी हो, कत्ता ऊपर हे, बहुत खतरनाक दिखत हे। एमा काय लिखा हे, केदारनाथ के नाम सिम्प्लेक्स लिमिटेड कोलकाता अनुबंध कहत हे। एकर ऊंचाई कहाँ में लिखा हे, नहीं दिख पात हे, लेकिन मजा आगे, पहली बार आए हन देखे, एक नंबर दिखत हे, देख सकत हा। संगवारी हो, अब हमन अंदर जाबो, एदे मेन गेट आगे हन, ओती ल नहीं जान दी। ए आदे, अब ए मेर ला हमन जाबो अंदर। का जी, अच्छे जैतखाम, गिरौदपुरी धाम, मेन गेट। देख सकत हे एती के लोकेशन। मस्त दिखत संगवारी हो, बहुत ऊपर हे, फुल मजा आथे, पहली बार आए हन। अउ यहाँ हमर गुरु घासीदास बाबा के मंदिर हे, जो हमन के गुरुदेव हे। देख रहा संगवारी हो, ये रे हीरो। जूता छोड़ डारेन, अब जाबो ऊपर, मतलब वो ऊपर नहीं, ए ऊपर। ये देख मधुमक्खी। संगवारी हो, अंदर में वीडियो बनाना मना हे, का लिखे रही, तो अंदर वीडियो नहीं बनाए। बाहर आ गए तो बाहर के व्यू देख सकत हा, कइसे दिखत हे, एकदम मस्त दिखत हे। एती ल देखिए ना, मतलब सब चीज छोटे छोटे दिखत हे। ऊपर में देखा तो कत्ता ऊपर जाए लागी। मजा आथे, मस्त ठंडा हवा चलत हे। भारी हो, सीढ़ी चढ़ा चढ़ा ना गोड़ हाथ पिरा गे। बड़का सीढ़ी का है, कत्ता सीढ़ी हे, गम नहीं मिलिस महू ला। अभी चढ़े नहीं है। दूसरा फ्लोर में आए हन, तीसरा फ्लोर में जात हन। त संगवारी हो, अगर ऊपर चढ़त चढ़त कोई भी देखा त कइसे दिखत हे, कोई भी ऊपर चढ़त चढ़त अगर गिर वा जाथे त एदे छेका लगे लगे हे, ए दे नीचे म घलो हे, एक, दू, तीन, चार, पाँच लगे शायद। कोई भी अगर गिर जाथे त एमा राहत जही। ये बहुत बढ़िया व्यवस्था हे यहाँ के, मजा आगे देख के, चढ़त चढ़त थक जाथन। अब सबसे ऊपर आ गए संगवारी हो, चला ऊपर ला बता दूं, खतरनाक दिखत हे यार, देखत हे देख, पूरा फ्लोर लगे हे एकदम, अउ ऊपर अउ सीढ़ी, लेकिन डर लगथे। पूरा लड़का मन पहिली आ गए, देखत हे वीडियो बनाए बनाए, थोड़ा टाइम लगिस हे, मस्त दिखत बाहर, देख सकत हे, खतरनाक दिखत हे। अतक सीढ़ी चढ़त ला पानी प्यास लाग गे, अउ ऊपर में पानी के व्यवस्था नहीं हे। डब्बा ला गाड़ी में छोड़ के आ गए हन। देखा बाहर के व्यू कइसे दिखत तेला। आए ऊपर में हे। हाँ? एन फोटो खिंचाबो कहाथे।